नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे खिप्रो में ख़बर ॾींदा हलूं त खिप्रो वेझो रमज़ान राजड़ में गवर्नमेंट बॉयज़ स्कूल में गुज़िरियल 1 साल खां उस्ताद मुक़रर न थी सघियो आहे। उस्ताद न हुजण सबबि स्कूली शागिर्द सख़्त परेशान आहिनि, तइलीम जहिड़े ज़ेवर खां महरूम थी रहिया आहिनि। इन मौक़े ते शागिर्दनि जो चवणु आहे त असीं प्यादल पंधु करे स्कूल अचूं था, पर स्कूल में उस्ताद न हुजण सबबि वापसि ख़ाली हथे वञूं था। उस्ताद न हुजण सबबि असांजी तइलीम मुतासिर थी रही आहे। हिननि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त असांजी स्कूल में उस्ताद मुक़रर करे असांजे मुस्तक़बिल खे रोशन कयो वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वञे। स्कूल में बिल्डिंग कोन्हे, बिल्डिंग हुई टुटी पई आहे, हाणे पई आहे। असां साल थियो असां वटि मास्तर आहे कोन। केरु पढ़ाए थो तव्हांखे? असां ॻोठा न भराइनि था असां बिल्डिंग कोन्हे का, असां मास्तर कोन्हे, असां ॻोठा न भराए। जी मुंहिंजो नालो अब्दुल गफूर आहे। हिते ॻोठा नया थी वई आहे। हिते स्कूल 12 महीना थी विया, मास्तर को कोन्हे, न कोई स्कूल आहे, न चित तव्हां पाण ॾिसो। नालो मोहम्मद सुलेमान आहे ऐं स्कूल में 12 महीना थी विया, न मास्तर आहे ऐं बिल्डिंग जी हालत तव्हां ॾिसो त बिल्डिंग सॼी टुटी वई आहे। न को गवर्नमेंट जो मुलाज़िम को आयो आहे जो इनमें ॿारनि खे सुठी तइलीम ॾे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।